सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारतीय सेना कहलक कि पूरा पाकिस्तान भारत के जद में हे। भारत जब चाहत जहाँ चाहत पाकिस्तान के ध्वस्त कर देतक। सीमा के निगरानी लेल भारतीय सेना के मिलल 38 गो उपग्रह। विश्व मगही परिषद नई दिल्ली के तत्वावधान में विश्व मगही सम्मेलन 2025 दाऊदनगर में संपन्न होल। समूले मगध के साहित्यकार इमे भाग लेलन। बिहार के उप मुख्यमंत्री सह कृषि मंत्री विजय कुमार सिन्हा कहलन कि अब खरीफ के शारदीय त रबी के वासंतीय फसल कहल जाए। चुनाव से पहिले बिहार के 8 जिला में नया डीडीसी त बिहार प्रशासनिक सेवा के 36 गो अफसर के एसडीओ बनावल गेल। पहाड़ी दरके से बंद हो गेल कैलाश मानसरोवर यात्रा। बेंगलुरु में भारी बारिश से 5 आदमी के है मौत के खबर, घर में घुसल पानी। आरा के एक्सिस बैंक से 18 लाख लूटे वाला अपराधी के पुलिस कैला गिरफ्तार। नक्सली राजाराम यादव उर्फ पंजाबी के हिरासत में लेल गेल। परमाणु वैज्ञानिक एम आर श्रीवास्तव आउ खगोल वैज्ञानिक डॉक्टर जयंत विष्णु नार्ली अब न रहलन। भभुआ में दिन दहाड़े पेट्रोल पंप के नोजलमैन के गोली मार के कर देवल गेल हत्या। एगो सर्वे मुताबिक ब्रिटेन के युवा चाहत कि वो इंटरनेट के दुनिया में न जीतन। पाकिस्तान सेना प्रमुख जनरल आसिम मुनीर के फील्ड अफसर पद पर कैल गेल प्रोन्नत। गाजा पट्टी में इजरायली हमला में 60 आदमी के है मौत के खबर। गया जिला रसोईया संघ do और डीएम ऑफिस भेर कैला प्रदर्शन। बोध गया के एगो प्रेस वार्ता में नेता विपक्ष तेजस्वी यादव कहलन कि बिहार में लॉ एंड ऑर्डर हो चुकल है डिसऑर्डर। गया जिला के टेकारी, आमस, बांके बाजार, गुरारू, मोहनपुर में निकालल गेल तिरंगा यात्रा। मनमानी वसूली के विरोध में कल बंद रहल गया जी में ऑटो और टोटो के प्रचालन। आओ अब कुछ खेल के समाचार। 3 जून के करावल जाए अहमदाबाद में आईपीएल के फाइनल मुकाबला। आईपीएल में चौथा स्थान लेल आज मुंबई और दिल्ली के बीच होए मुकाबला। कल चेन्नई सुपर किंग्स के राजस्थान 6 विकेट से हरा दिलक। बिहार के 14 वर्षीय सूर्यवंशी फिर अर्धशतकीय पारी खेलन और बनैलन 57 रन। खेल खत्म होए पर वो धोनी के गोड़ भी छुलन। टेस्ट कप्तानी के दौड़ में शुभमन गिल सबला अगाड़ी। गीता बनलन एवरेस्ट फतह करे वाली पहिल सीआईएसएफ महिला कर्मी। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कुछ जिला में आज हो आंधी पानी के साथ ठनका ठनक सका है। बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।